जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत करत हूं आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हे दशहरा के त्योहार, अउ आप सब ला दशहरा के बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई। जतना मोर यूट्यूब फैमिली हवय, जतना मोर संगवारी हे, सब ला दशहरा के बहुत बहुत बधाई हो। भगवान राम की कृपा आप सबके जीवन में बने रहे, आपके परिवार, आपके लइका बच्चन ऊपर, सबके ऊपर बने रहे। तो संगवारी हो, दशहरा के त्योहार बहुत ही अच्छा त्योहार होथे, अउ ये त्योहार के मुख्य उद्देश्य हवय असत्य पर सत्य के विजय, अधर्म पे धर्म के विजय होथे। भगवान श्री राम जेन हवय, धर्म पुरुषोत्तम श्री राम जी जेन हवय, धर्म की स्थापना करे बर धरती लोक म जन्म ले रिहिस हवय, अउ रावण रूपी जेन अधर्मी रिहिस हे, ओला संहार करे रिहिस हवय, अउ धरती म जेन हवय, सुख अउ शांति ला फैलाए रिहिस हवय। तो हमेशा प्रेम करो, शांति से रहो, अउ कभी भी किसी के लिए कभी गलत नहीं सोचना चाहिए, काबर गलत के नतीजा गलत होथे। आप मन देखियो, हर साल रावण जलाए जाथे, हर साल हमन ह दशहरा के त्योहार मनाथन, लेकिन अपन मन के जेन अंदर के रावण हे, ओला नइ जला पावन। यही हमर मन के जेन हवय, कमी हवय। तो चलो फिर संगवारी हो, दशहरा में जेन हे हमन ह हंसी खुशी से आप सब भी मनाहव, हमू मन मनाबो। अउ मोर जेन बाबू मन हवय, वो ह गे हवय जरहागांव तरफ गे हवय, अपन अपन साइकिल धर के दशहरा देखबो अइसे करके। वैसे तो अपन घर में हमर मन के मोर छोटे बाबू ह जेन हे ना, रावण बनाए हे, आप मन ला मैं दिखाहूँ। अउ माँ ह गए हवय, बिलासपुर गए हवय। छोटे वाले जेन देवर रहिथे ना हमर, वो मन ह बिलासपुर में रहिथे, तो वहीं गे हे दशहरा देखे ला। अउ साथ में कोनो बढ़िया असन मंदिर हवय, उहूँ दर्शन करहूँ कहि कहत रहिसे। तो चलो फिर देखा मौसम कतना बदली छाए हवय अउ पानी टिपकत हवय संगवारी हो। तो ये छत में मैं ह गेहूँ ला देख सकथव आप मन ह उठा के रखे हव घर में लेके जहाँ एला, बस साड़ी मन में रखा रहिसे। तो चलो फिर एला मैं उठा के रख देथव घर में, ओखर बाद फिर आप मन बने रहिहा वीडियो में। तो ये दे गहूँ वाला सब ला मैं ह नीचे में रख दिए हव किनारे में सीढ़ी के। तो चलो फिर नीचे चलथन हमन ह, मैं दरवाजा ला लगा देथव। ये देखो, तो अंधेला हो जाथे संगवारी हो, ये मेरन थोड़ा से, ये देखो कितना ज़्यादा। तो ये देखो मैं आ गे हूँ नीचे में, अउ ये मोर बाबू बनाए हे रावण, देख सकथा आप मन। बस ऊपर में ड्राइंग कर दिए एकर, अउ ये लंबा से बना दिए, हाथ पैर बना दिए एकर मन के। तो ये देखो, अउ पानी जेन हे टिपके ल धलिस, अउ कपड़ा मन ह भी रखा हे, अउ सब काम जेन हे मोर हो गे हे। घर अंगना देख सकथो आप मन ह, बर्तन वर्तन सब कंप्लीट। अब बस ये जेन हवय ना, अभी मैं बनाहूँ, आज दशहरा हे तो कुछ मीठा बनाबो, तो अभी मैं बनाहूँ खीर अउ पूरी अउ बढ़िया से सब्जी बनाहूँ, ताकि हमन ला बढ़िया से। अब ये देखा संगवारी हो, पान के पेड़, हमर घर के पान के पेड़, तो बहुत बहुत बड़े बड़े जेन हवय पान के पेड़ ह हो गे हवय। अउ आज के दिन जेन हवय दशहरा के दिन पान जरूर खिलाए करव अपन घर म जेन हवय, अपन जेन पुरुष हे ओला पान जरूर खिलाए जाथे, मीठा वाले पान। अब ये देखा संगवारी हो, मौसम पूरा एकदम से पानी बरसहूँ जैसे हो गे हे। अउ मैं पूरा दीवाल मन ला जेन हे ना अपन आंगन के, सब ला देख सकथो आप मन ह, कितना अच्छा से पुताई कर दिए हव चूना से, काबर कि एमन म काई वाई रच गे रहिसे, तो दिवाली के आत ले एक बार अउ ये कर देते हैं, तो दो बार में ना बहुत ही अच्छा से जेन हवय हो जेती। तो देखो कितना अच्छा से दिखत हवय पूरा, अउ पानी गिरही ना तो सब मेहनत मोर बेकार हो जही। तो सब किनारे किनारे ला मैं ह अपन आंगन के सब ला पोताई करे हूँ, देख सकथव आप मन। ये देखो, ये है। तो ये देखो संगवारी हो, दीवाल मन ला बढ़िया से मैं हा पोताई कर दिए हव चूना से, कितना अच्छा दिखत हे ना, काबर कि काई रच गे रिहिस हवय। ये जगह में हमन नहाथन, कपड़ा धोथन, बर्तन धोथन, अउ ये जगह जेन हे टंकी भी बने हे पानी के, तो आसानी हो जाथे, अच्छा लगथे भी। तो सब दीवाल ला जेन हे मैं हा बढ़िया से पोताई कर दिए हवं, अउ दिवाली आही ना तो फिर से अच्छा से अउ पोताई कर देबोन, तो बढ़िया से कलर जेन हे चढ़ जाही। तो चलो फिर हमन ह चलथन किचन में, अउ फिर आप मन से मिलत हूँ। हाँ, चलत हूँ किचन में, अउ किचन से फिर तैयारी करहूँ मैं हा बनाए के, तो बने रहिहो संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, शाम के बज गए हे 6, आप मन देख सकथव, 6 बज गए हे अउ दिन डूब गए हे। अउ अब आरती जेन हे मैं करिहौं, अउ बदली आए कर वजह से जेन हे ना दिन ह एकदम ज़्यादा डूबे कस लगत हवय। तो ये मेर मैं हा आटा ला सान लिए हूँ, ये देख सकथव आप मन ह, आटा सना गे हे। साथ में मैं हा चावल ला भी भिगा के रख दिए हंव। ये देखो, अब ये हे दूध अउ आलू ला भी मैं भिगा के रख दे हंव, काबर के आलू म जेन हवय मिट्टी लगे हुए हवय, एकर वजह से आलू ला मैं भिगा के रख दिए हंव। तो सब तैयारी जेन हे हो गे हे। तो सबले पहली मैं जेन हे घर के आरती कर लेथंव, ओकर बाद फिर मैं खाना बनाना स्टार्ट करथंव। तैयारी तो पूरा हो गे, तो चलो फिर पूजा रूम में जाथन हमन ह। अउ ये देखो, ये हा आय शूलपत्री, है ना। तो एमा भगवान ला पहली हमन ह जोहारबो, ओकर बाद फिर जेन हे खाना ला बनाबो। तो ये देखो, मैं हा दिया बत्ती ला पूरा कंप्लीट तैयारी करके रख दिए हंव। ये देखो, तो चलो मैं दिया ला जला लेथंव पहली। तो ये देखो संगवारी हो, दिया ला मैं हा जला लिए हंव। अउ मतलब तीन ठो दिया जलाथंव, एक ठो भोलेनाथ में, एक ठो मंदिर में, एक ठो जेन हे अपन दुआरी मेर घर के जो मेन गेट रहिथे, ओमा जलाथंव मैं हा। तो ये देखो, सोनपत्ती जेन हे, सोन पत्ता बोलथे एला, मैं अपन माता रानी ला जोहारी हंव। तो चलो फिर, तो ये देखा, माता रानी ला मैं ह जोहार दिए हंव, भगवान मन ला भी चढ़ा दिए हंव सोन पत्ता। अउ भगवान जेन हे हमन ला सुख समृद्धि दय, प्रेम दय, सबसे प्रेम कर सकिन हमन ह। तो आरती मैं ह सब ला बढ़िया से दिखा दंव संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, ये हे सोन पत्ता, जेन ला खेत से बाबू मन ह लाए हवय, जेन ला परिवार म सबके आशीर्वाद लेथे, जोहारथे। तो ये देखो, ओकर डंठल ले सबला जेन हवय निकाल के ओमन ह रखे हे। अउ हो गे हवय शाम के समय, मतलब ये अभी समय हवय 7 बज गे हे शाम के। तो दिया बाती जब मैं जला रहे हंव ना, तो बाबू बोलिस कि मोर रावण देवता के भी आरती कर दे मम्मी करके, तो ओखरो आरती कर दे हंव। चंदन गुलाल जेन भी लगाना हवय अउ जोहार दिए हन हमन सोन पत्ता से। फिर माता रानी के मंदिर म जेन हवय मैं ह सोन पत्ता चढ़ा दिए हंव। फिर भोलेनाथ के आरती करत हंव, तो भोलेनाथ ला भी हमन ला बढ़िया से सोन पत्ता म जोहारना चाही। आज के दिन दशहरा म ये शुभ होथे संगवारी हो। अउ नीलकंठ जेन ला हमन ह टेहर्रा बोलथन, ओखरो भी दर्शन करना जरूरी होथे, शुभ माने जाथे दशहरा के दिन। तो बढ़िया से पूजा प्रतिष्ठा जेन हवय दशहरा के दिन कर ले हवन। अउ 9 दिन तक तो नवरात्रि म माता रानी के दर्शन जेन करे हन, अउ साथ ही साथ पूजा प्रतिष्ठा करे हन। तो अब जेन हे आज रात, आज जेन हवय दशहरा हे, दशहरा के दिन जेन भगवान राम जेन हवय रावण ला मारे रिहिस हवय, आप सब मन जानत हव। तो बस हर साल जेन हे रावण ला जेन हे जलाए जाथे। तो सब लइका मन जेन हे हमर यहाँ आ गे हवय, अउ तीन चार ठोक जेन हवय सब झन मन ह अपन अपन घर में रावण बना रिहिस हे। तो मोर बाबू देखत हव आप मन ह, इतना सारा पेपर अउ जेन पैरा हे सबला डाल के बनाए संगवारी हो बांस में। ये देखव, अउ देखावत हे ओहा। तो कुछ कुछ जेन हे लइका मन ह अपन खुशी के लिए करथे। तो ये देखव, फटाका भी डाल दिए हे अउ रावण म जेन हे आग ला लगा दिस ओमन ह। अउ सब लइका मन जेन हवय ना किनारे में खड़े हवय। तो चलो फिर जला दिस रावण ला, लइका मन ला अच्छा लगिस हवय। अउ ये मन ह जेन हवय सब खड़े हवय, देख सकथव आप मन ह रोड म। ओकर बाद फिर ये सब लइका मन ह जोहारे बर हमर घर म आए हे। सब हमर परिवार के लइका मन हरे, तो हमरो लइका मन ह जाथे इंखर घर में अउ बढ़िया से मनाथे। इंखरे मन के जेन खुशी हे वही अच्छा लगथे, काबर कि बचपन म हमू मन भी ऐसे करे हन। तो पूड़ी यहाँ पे बना चुके हंव मैं, और यहाँ पे बना दिए हंव खीर भी, देख सकथव आप मन ह। और खीर थोड़ा से गाढ़ा हो गे संगवारी हो, काबर कि मैं दूध म जेन हवय बनाए हवंव अउ पानी नहीं डाल रहे, थोड़ा सी डाल रहे हंव। तो ये देखो, आलू के भुजिया बना दिए मैं। आलू चना बनाहूँ के बाबू मन नहीं खावन किहिस हे, तो आलू के भुजिया बनाए हंव। अउ ये जेन हवय ना दशहरा म एमन ह लेके आ रहिस हे। तो चलो, सबसे पहले मैं खीर अउ पूड़ी जेन हे माता रानी ला चढ़ा देत हंव। अउ ये जेन हवय हमर घर के आज के पकवान हरे। तो वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।